जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। त संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आऊँ हमर छत्तीसगढ़ के स्वाद। हमर छत्तीसगढ़ के स्वाद में हमर छत्तीसगढ़ के स्वाद फरा अउ चुकी। ये ह कब बनथे, आप मन ला मैं बतात हूँ। ये ह देवारी के समय म बनथे संगवारी हो। अउ अभी जैसे कि आथे तुलसी विवाह, यानी कि देवउठनी, त ओमे भी एला बनाए जाथे। अउ ये ह चढ़थे। संगे संग म ये जो चुकी बने हे, ओमे दीपक जलाए जाथे। अउ बहुत ज्यादा एकर मान्यता है। त मोला बहुत ज्यादा कमेंट आत हे कि दीदी, ये फरा चुकी के रेसिपी ते ह दे सके के। हो सकथे कई झन मन एकर से परिचित नहीं होही, त आज मैं आप मन ला परिचय कराए बर ये रेसिपी ला लेके आऊँ। उम्मीद है आप मन ला जरूर से पसंद आही। पसंद आही त एक लाइक कर दो, शेयर कर दो, जो भी नवा आथे हमर परिवार से जुड़थे, सब्सक्राइब जरूर करहू संगवारी हो। त चलो शुरू कर लेथन। त संगवारी हो, आप मन के रिक्वेस्ट अउ आप मन के कमेंट आइस हे, तेकर वजह से ही मैं ये रेसिपी ला आप मन के बीच लेके आए हूँ। त आप मन से भी उम्मीद करत हूँ कि आप मन एला शेयर जरूर से कर दो, ताकि हमर छत्तीसगढ़ के भाई बहिनी मन तो जानथे ही, बाहर के मन जेन मन नहीं जाने, ओमन भी हमर छत्तीसगढ़ के ये स्वाद ला जान पाए अउ हमर ये संस्कृति ला जान पाए। त ये संगवारी हो, नवा चाउर होथे, नवा चाउर ला पिसा के ओकर पिसान बनाए जाथे। त मैं ले हूँ नवा चावल के आटा अउ ओमे थोड़ा से नमक डाले हूँ। बहुत झन मन नमक भी नहीं डाले, हमन भी देवारी में जब बनाथन त नमक नहीं डालन। त आप मन देख लो, अगर आप मन के घर में नमक नहीं डलत होही त बिना नमक के ही एला सानना है। अउ आप मन इसे खाए बर बनात हो त बिल्कुल आप मन नमक डाल सकत हो, जैसे कि मैं एला आज रेसिपी बर बनात हूँ। पूजा बर अगर बनाना है त ओमे मैं ह नमक नहीं डालूँ। त एकरा नमक डाल दे हूँ संगवारी हो, अउ ओकर बाद पानी डाल के, नॉर्मल पानी हरे, बिल्कुल गरम पानी मैं नहीं ले हूँ, एकदम नॉर्मल पानी डाल डाल के बढ़िया से हमला सान के तैयार करना है। बहुत ज़्यादा गीला गीला नहीं सानना है, थोड़ा कड़ा ही आटा सान के तैयार करना है। ये जो फरा चुकी होथे संगवारी हो, नवा चाउर के पिसान म ही ज़्यादा स्वादिष्ट लगथे, काबर कि ओकर अंदर एक मीठापन होथे अउ बहुत ही स्वादिष्ट लगथे। आज मैं आप मन ला बताहूँ एकदम हमर छत्तीसगढ़िया पुराना तरीका से कैसे एला बनाए जाथे। आजकल तो संगवारी हो, हमन ह अइसने जैसे कि भाप वाले मशीन आ गे हे या फिर जो है सिंपल तरीका से जाली वाले बर्तन में रख के भाप दे देथन, पर जो हमर पुराना समय में बनाए हमर दादी नानी मन ह, हमर कका दाई ममा दाई मन ह, वो तरीका से आज मैं आप मन ला बताहूँ कि कैसे एला भाप देना है, कैसे उसनना है। त सबसे पहले तो ये आटा ला सान के तैयार करना है। आटा कुछ ऐसे सना के तैयार हो चुके हे, जैसे कि आप मन ला दिखत होही। अब हमला बनाना है फरा चुकी, है ना। त सबसे पहले बनाबो संगवारी हो चुकी। मोला कमेंट आए रहिस एक झन भाई के कि दीदी, अभी जो है देवउठनी है, त ओमे जो चावल आटा के चुकी बनथे, ओला कैसे बनाए जाथे, हमर मन के बीच शेयर करना अउ फरा ला भी शेयर कर कहिके। त मैं कहेंव कि शेयर कर देथंव बिल्कुल आप मन बर। त एकर बर जतना भी बड़े आप मन ला चुकी बनाना है, ओकर हिसाब से ही गोला लेना है। गोला ला हाथ म गुलियाते हुए कुछ ऐसे आकार देना है। चलो एक बार अउ मैं आप मन ला बताथंव, अगर ये वाले समझ में नहीं आइस होही त। देख सकथव आप मन ह, जतना बड़े भी आप मन ला चुकी बनाना है, ओकर हिसाब से आटा के गोला लेना है, गोलिया देना है, हल्का से चपटा करना है, ये कुछ ऐसे। अउ ओकर बाद किनारे किनारे ला ऐसे आप मन ला जो है ऊपर करते जाना है। आसानी से आपके जो आटा है वो चुकी के शेप ले लिही, चुकी के आकार ले लिही। त ऐसे ही आप मन ला सब चुकी ला बना के तैयार करना है। ये चुकी अउ फरा बहुत ही अच्छा लगथे संगवारी हो खाए में, काबर कि एकर जो सीजन होथे ना, ओही म ये मिठाथे अउ बहुत बढ़िया लगथे। त ये देखव, ऐसे ही मैं ह चुकी बना के अउ तैयार कर लेथंव। अउ एकरे ही दीपक जलाए जाथे हमर छत्तीसगढ़ म देवारी म, लक्ष्मी पूजा के दिन, देवउठनी म, यानी कि तुलसी विवाह के दिन। त आप मन भी अगर नहीं जानत हो, त ए बार जरूर एकर दीपक जला के देखो संगवारी हो। अउ दीपक जलाए के बाद एला खा भी सकथव। वैसे तो देवारी म हमन ह बहुत सारा बनाथन, अउ एमे दीपक जलाए के बाद में बुझा बुझा के खाथन। आप मन खाथव कि नहीं, बताहू जरूर से। अउ ये देखो संगवारी हो, ऐसे ही मैं ह चुकी बना के तैयार कर ले हूँ। अब बर लेथन फरा। फरा बरे बर आप मन ला लेना है छोटे से आटा के टुकड़ा, अउ ओला ऐसे कुछ बर के तैयार करना है, जैसे कि हमन ह कपास ला बरथन। बिल्कुल वैसे ही जितना भी मोटा या पतला आप मन ला बरना है, आप मन बर के तैयार कर सकथव। त ये होगे संगवारी हो हमर जो है फरा। फरा बरना काफ़ी आसान है संगवारी हो, बस छोटे से गोला लेना है अउ जैसे हमन ह कपास ला बरथन वैसे ही बरते जाना है। त एकरा फरा अउ चुकी हमर बन के तैयार हो गए। एला उसने बर मेंह कढ़ाई रख दे हव चूल्हा म, देख सकथव आप मन ह। जैसे हमर पुराना समय म कका दाई ममा दाई मन ह उसने संगवारी, वो तरीका आज मैं आप मन के बीच शेयर करहूँ। तेकर बर हमला चाहिए होही नवा पेरा। जी हाँ संगवारी हो, नवा पेरा। नवा पेरा के मतलब अभी जो है धान कटई होही, जेमे से पेरा निकले हे, वही पेरा के ही इस्तेमाल करना है। काबर के पेरा के सुगंध, एकर खुशबू बहुत बढ़िया होथे। त इही पेरा ला पहले तो धो लेना है। मैं ह पेरा ला बढ़िया पानी में भिगा के धो ले हव, काबर के एमे धूल मिट्टी होथे संगवारी हो। त धोए के बाद एमे लगभग मैं ह 1 से 1.5 लोटा जो है पानी डाले हव छोटे लोटा में। अगर गिलास में पूछव त लगभग 1.5 गिलास के आसपास ही है, 1.5 से 2 गिलास के आसपास पानी डाले हव। ओकर ऊपर मैं ह कॉटन के कपड़ा बिछा हव, आप मन रुमाल भी रख सकत हव। त आप मन सीधा पैरा में भी उसन सकत हो, पर ये तरीका से भी आप मन उसन सकत हो। हल्का हल्का से पानी म गीला कर देना है कॉटन कपड़ा जो रखे हन ओला, सूती कपड़ा कहे के मतलब, अउ ओकर ऊपर ये तरीका से जो फरा चुके बना हन ओला फैला देना है। ये देख सकत हव आप मन ह। अउ एकर बाद संगवारी हो, एला बढ़िया से ढाक देना है, ऐसे ढक्कन से कि भाप ह बाहर झन निकले। ए तरीका से अगर आप मन उसनहू त आपके फरा चुके के स्वाद ह कई गुना बढ़ जही, काबर कि एमे बहुत अच्छा एक महक आथे संगवारी हो, जो कि नवा पैरा के हे, बहुत अच्छा लगथे। अउ यही तरीका हरे हमर छत्तीसगढ़ के, जो कि शुरू से चले आत हे। अब ये देख सकत हव, लगभग 15 मिनट बाद मैं ढक्कन ला हटा के देखे हव, त एकदम गदगद ले बढ़िया से उसना चुके हे हमर फरा अउ चुकी हा। देखे से ही आप मन ला प्रतीत होत होही कि कैसे बढ़िया से ये उसना के तैयार होए हे ना। अउ अगर आप मन ला चेक करना हे कि ये होए हे कि नहीं होए, तब बस एक ठन आप मन ले लो फरा या चुकी ला, अउ ओला आप मन तोड़ के देखो, ये आसानी से टूट जाही, अंदर ह कहीं कच्चापन आप मन ला नहीं लगही, चिपचिपापन आप मन ला नहीं लगही, एकर मतलब ये हो गे हे। ये देख सकत हव आप मन, थोड़ा से खिंचाव उत्पन्न हो जाही एकर अंदर, ओकर से ही आप मन समझ जहू कि आपके फरा अउ चुकी ह उसना के तैयार हो गे। बाकी अगर आप मन हमेशा बनात हो चावल आटा के रेसिपी, त आप मन ला देखे से भी पता चल जाही कि ये एकदम अच्छा से उसना चुके हे। बस ये तैयार हे, एला मैं निकाल लेत हूँ। ये देख सकत हो संगवारी हो, हमर जो है चुकी बढ़िया से उसना गे। अउ हाँ, अगर आप मन सीधा पैरा के ऊपर ही रख के उसनत हो, तेकर से होही का, पैरा के जो रंग हे वो एकर अंदर आ जाही, जैसे कि आप मन ला दिखत होही नीचे हल्का से पीला पीला, त ये पैरा के ही रंग हे संगवारी हो, जो ह नीचे में आ चुके हे। तब मैं कहूँ कि आप मन कॉटन कपड़ा ही बिछा के एला उसनो त ज़्यादा उचित रही। अब एकर मैं सब ला देखो निकाल ले हूँ, ये हमर फरा चुकी बन के तैयार हे। अब एमे तेल डालना हे अउ रुई डालना हे संगवारी हो, अउ जला के एला बढ़िया से आप मन पूजा म भी उपयोग ले सकत हव। अउ संगे संग अगर आप मन ला खाना हे त आप मन एला ऐसे खाए बर भी ले सकत हव। उम्मीद हे संगवारी हो, आज की रेसिपी आप मन ला पसंद आइस होही। आइस ना, त आप मन भी जरूर से ए तरीका से बना के देखो, खा के देखो, अउ अपन अनुभव ला शेयर करो मोर कमेंट बॉक्स में। मिलत हूँ आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग, तब तक बर मोला दो विदा, नमस्कार।